IPFT IPFT long live IPFT long live IPFT long live বিভিন্ন পার্টি না ইয়াকারে ফাইনাল ন জিনা IPFT ন লামসগো বিভিন্ন পার্টি ইয়াকারে ফাইনাল জিনা IPFT লামসগো IPFT long live Barang benang sakar dengan lagi bapak klay tong mani. Jatuh hambai. Ang ayu prothom. I50 walk klay mani. I50 apro 2000 বছর সনন নয় নিসেকা নাখানা সমতো আপro আরো লং মাস klay I50 সানাই সিনি জানতা নি বেশিরভাগ থুই আছে একে সারা করবক মোটামুটি আন্দার করব আন্দারও जों গুরি যাক থুক হামা থুয়া সা হামা সায়া বহাকে जों বরক সংগঠন খাইয়ে IPF তে পয়লা ফার্স্ট খাইবানি সিপিএম নি পরেও যতনে IPF দে আপর মোটামুটি সারা ত্রিপুরা সবচেয়ে IPF কম আপর পপুলেশন থুয়া বনি পরে কেনে जों IPF তে খাইনে মিনিস্টার বসালাইকা এমএলএ সালাইকা মিনিস্টার সালাইকা kaham jotto nang kaham ken party khai khalijak erbisingo 2000 boksiksi kamon motha phaibani 21 de kamon 2021 ke mothani buagra kaisa amslik party bonang supreme ke tei khaila mone purai na hoinai ba IPF tini motamoti IPF tini minister pointo rok thangbai jak angoro IPF tio IPF tini motha thangmani actually korbo सबसे बिनि परेशान थाङो आं IPF दं पारागो एलाकायाव आं मासे चक सं दंसै IPF हे प्रजन थांबाय लाखैबा आं बायनो जलायो मसासनि कायसा प्रग्राम जनसभा ले सभा मत्र खैजाक जगदीश्वर राजेश सत्र खुंबाय बर कयेकजन खैजाक आफर थाङो आं बायनो साइजों बा दल बल क्रिका थांलायनो हिलायनो पार्टीबो क्रिकानके आफरान या ससायता मथाव Kebani mereka boroni karyakolap nuka boron parti ni adarso nitigot nuka ani batang sadalia hele mang kini tak vice president vice president ini ani phayong sono kongni babai jogajog klayang ujagang kongya tesang IPF tiona kipil phafi IPF don bana romai nang jatini samut tangi sini Tripura land maya sak kari samut tangi hele IPF हामबाय दिनै बेलायखेनो जों दंथंमानि नै हिनमांखा ताम निंके चिनियो करबुक डिविजन बिसिंगो अ जेन्टा दैसा बिसि अमंखा आगिनि चिनि IPF टी करबुक डिविजन अरन हतेनो जेंजां माने हायसि दिनै अरनि दुइजन IPF टी करबुक डिविजन प्रेसिडेन्ट जाय थांगा हायसि अनेक दिन परे जों जागाव तिनि मिटिं खायन सुजुग मांखा तिनि यं सुरेश कुमार जमितेन बिसिंतै बब कायसागि चिनि IPF तिनि MCC लिडार तंगमानि एडभाइजार बकसारो चिनि तिप्रामो थाव जयनिं खायरिखा समय ब बुजि फिरि हायनो हाय निजिनि नुखंगो ब किफिल फायमानि यं नां बेरेखे हामबाय मारगो तामनिके बरक चिनि IPF तिओ सिनियर लिडार जोंनो पजन्त बर आगि लिड रैतुबुनाय तिनी बनो पार्टी थांमो परे फनो ताबो फाइन हाय बुजि फिर बसुम बाक्सा फाका बिनि लगे लगे बताय दुई फेमिली ति फेका बिनि फेमिली सके तीन फेमिली जों 12 बुतार मांखा तिनी कताल खाय हाय हाय बर संबाय IPF तिओ जयनिं रनाने बागै हामबाय बनो गोबांमा राजनीति बदल जत सिनि पार्टी IPF टी